हाँ भैया, प्रणाम भैया। भैया हमारेंद्र महतो। और भैया आजकल कलयुग का बहुत बड़ा देन बा। माई बाबू साइड में बाड़न आ लड़का कोनो फैसला ले खातिर तैयार बा। यही पर एगो कवि के भाव बा भैया, सुनी का कहता। कलयुग के देन बा, कलयुग के देन बा, माई बाबू फेल बा। कलयुग के देन बा, माई बाबू फेल बा। कोनो फैसला ले खातिर बबुआ तैयार बा। कोनो फैसला ले खातिर बबुआ तैयार बा। आ गइले कुटुम 4 गो बाबूजी के पूछत बाड़न। आ गइले कुटुम 4 गो बाबूजी के पूछत हन। लेन देन के बात करी, बबुआ कहता लेन देन के बात करी, बाबूजी बूढ़ा गइनी। लेन देन के बात करी, बाबूजी बूढ़ा गइनी। घर के हम तो मालिक बने, घर के हम तो मालिक बनी, हमारा से बात करी। घर के हम तो मालिक बनी, हमारा से बात करी। भाई हमारे में बीए, भाई हमारे में बीए, नौकरी बा सरकारी। भाई हमारे में बीए, नौकरी बा सरकारी। सोचेला कुटुम 4 कैसन व्यवहार बा। कुटुम सोचता उनके सोचेला कुटुम 4 कैसन व्यवहार बा। खैर लड़की वाला तो खैर हमार मजबूरी बा, लड़का सरकारी बा। लड़की वाला सोचता है खैर हमार मजबूरी बा, लड़का सरकारी बा। लड़का लड़की बाहर रही हैं, माई बाबू से का नाता बा। लड़की वाला मन में सोचता कि सरकारी लड़का बा तो लड़का लड़की बाहर रही हैं, माई बाबू से का नाता बा। भइल बियाह अब धूमधाम से, भइल बियाह अब धूमधाम से, कन्या अली ससुर के घर। भइल बियाह अब धूमधाम से, कन्या अली ससुर के घर। 3 महीना अच्छा से बीतल, 4था महीना गरहन लागल। 3 महीना अच्छा से बीतल, 4था महीना गरहन लागल। रोज रोज के झगड़ा से आस पड़ोस अब तंग भई। रोज रोज के झगड़ा से आस पड़ोस अब तंग भई। आखिर में ये मामला पहुँचल, आखिर देखिए भैया आप कहाँ पहुँचे था। आखिर में ये मामला पहुँचल कोर्ट कचहरी थाना में। आखिर में ये मामला पहुँचल कोर्ट कचहरी थाना में। दोनों घर में माटी मिलल अब दोनों घर के। माटी मिलल अब दोनों घर के, बबुआ के ये फैसला से। माटी मिलल अब दोनों घर के, बबुआ के ये फैसला से। आखिर में ये मामला पहुँचल कोर्ट कचहरी थाना। तो भैया ऐसा सिलेक्शन ना करी, लड़का सरकारी बा तो का ऐसा सिलेक्शन ना करी। ओकरा घर के व्यवहार देखिए, ओकर गार्जियन पक्का बा कि ना, घर के खूंटा मजबूत बा कि ना, तब लड़की के शादी ब्याह करी। ऐसे में धोखा ही मिली। तो भैया कोई भी भैया से निवेदन बा, कोई भी अपना लड़की के शादी करे जाता है ओकरा के सोच समझ के व्यवहारिक तरह से ओकरा के माने कीजिए पूरा परखी जाँची, ओकरा बाद में आगे के संबंध के तैयार करी। तो प्रणाम भैया, जय हिंद।